नेक्टर ऑफ डिवोशन सिरीज अरेंज केलेलं आसा. ताजे 5 अध्यायाचे पार्ट 2 प्रप्रथम जावन आम्ही परमदेवोत्तम पुरुष श्री कृष्णाला आशीर्वाद घेताची आणि उडगास करताची आणि आमगेले गुरु परंपरेचे सगळे गुरुवर्यांगेले आशीर्वाद घेताची आयची सेशन शुरू करूया. आजी अध्याय 5 पार्ट 2 घेवच्या येता संची हिज ग्रेस माधव चरण दास. आम्ही पुढली क्लासान तो शिकल्यांची कसं म्हणारी भक्तीचे शुद्धते. म्हणारी एक भक्ती म्हणारी त्या कंचे एक पर्टिक्युलर जावन एक देशाक जो एक कम्युनिटीक जो म्हळ्यार आमची गेल्यान मात कोरयत, तमिळांच्यान मात कोरयत, इंग्लिशांतान करूना, मुस्लिमांतान करूना तशें ना. खंयची एक सोसायटीन जो तशें म्हणून एक रिस्ट्रिक्शन ना. खंयचेय सर्कमस्टान्सांत तुवें कोरयत म्हळ्यार खंयचेय परिस्थितींत तुवें कोरयत म्हणून आमी शिकिल आसा. आणि खंयचे शूद्रांचो, ब्राह्मणांचो, क्षत्रियन, वैश्यन कोणेय तांगेले क्लास पळयनाशी कोणेय कोरयत ओपन टू ऑल म्हणून पळयलेलें आसा. आणि आज आनीकय चड पॉइंट्स सांगू वता सांची हिस ग्रेस माधव चरण प्रभुजी. हरे कृष्णा प्रभुजी. हरे कृष्णा. ऐकत राहस नव्हे. आज आम्ही नेक्टर ऑफ डिवोशन चॅप्टर 5 सेकंड पार्ट आम्ही डिस्कस करूया. ऍक्च्युली हांवें प्रिपेअर केल्ले सिंगल पार्ट अंतू आणि म्हाका एक चान्स दिल्लो आसा मुरलीधर चरण प्रभून आणि भक्ती विषय भागवत मान जाय तितले मेळता आमकां. तांतूल हांवें आनी थोडा 1-2-3 श्लोक घेवन आयचे हे प्रिपेअर केल्ले आसा. कसं लागी म्हळ्यार मोस्ट ऑफ द पॉइंट हांवें ऑलरेडी कवर केल्ले आसा आणि थोडे ओव्हरलॅप जाताले ताजे वयर. ताजे कसले लक्षाम करता म्हाका. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादां सहगणललितां श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधा कान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी श्रीराधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्व भक्तांका स्वागत आमगेले हे सेशनाक. आज आम्ही भक्ती सेवेचे
प्युरिटी ऑफ डिवोशन सर्व्हिस, शुद्धता भक्तीच बद्दल चर्चा करूया. लास्ट सेशन आणतो आम्ही ऑलमोस्ट सुमार पॉइंट कव्हर केला असा आणि थोडं पॉइंट आज आम्ही डिस्कस करूया. आमका पहिले कळका मग भक्ती म्हळ्यार कसले आमका फर्स्ट अर्थ करून घेवका. भक्ती म्हळ्यार प्रभू बात सांगताची तांतू 3 गोष्टी आसा. मग पहिले आम्ही भक्ती म्हळ्यार आमका खाली डिवोशन भक्ती इतले आम्ही समजून घेत आशिल्ले, पण प्रभुपादान ताका डिवोशनल सर्व्हिस म्हणून केले. डिवोशन भक्ती बरोबर सेवे दोन्ही मिक्स असल्या मात्र ताका हे भक्तिमय सेवा म्हणून केले प्रभुपादानी. आणि भक्ती सेवा त्यानंतर संतुष्टी, आम्ही कोणाला सेव करताची ताका ताजेना संतुष्टी मेळका. आम्ही कसले सेव करताची, आता फॉर एक्झाम्पल कोणाक एक वतान तुलान कोणी आयला एकदम ताका एक ग्लास थंड उदक जेवका आणि तो आमगेला मागता तेन्ना आम्ही अरे मस्त दिवसान आयला आमकां मेळच्याक म्हगेलो फ्रेंड आणि ताका उदक मागता आसा, हांव ताका दूध दिवे, गरम गरम दूध दिवे म्हणून म्हगेले मनात विचार येता कसला खाली ताका उदक दिवचे, मस्त दिवसान मेळता आसा आणि ताका जावक आशिल्ले कसले उदक तो गर्मीन होनान तुला आयला आसा, आता ताका थंड उदक जेवका. पण आम्ही विचार करता की ताका दूध दिल्यार आनीक बरें अशी, पण आमकां तेन्ना कळना आम्ही दूध घेवन येताचे, पण ताका ताजेन तृप्त जायना, ताका जावक आशिल्लें उदक उरता. पण ते आमी अंडरस्टँड करून घेवका आम्ही जे कसले करताची ते सेवा आणि ते सेवेन एदराच्या मनशाक संतृप्ती जातवे ते बी पळयका. तशीच भक्ती, सेवा आणि संतृप्ती हे 3 एक लायनार आसाचे, ते अर्थ करून घेवका आमी. आणि हे चॅप्टरान तू फर्स्ट एक श्लोक मारी कोणीची व्यक्ती भगवंताले भक्ती करच्या शकता. कशी एक देशांतू मस्त नागरिक उरताची आणि खंयचे एक नागरिकांना देशा खातीर ताणें कसले सेव करीत, ताका कसले रिस्ट्रिक्शन ना देश सेवे करच्याक. खंयचे एक नागरिकान देशा बद्दल कसले एक सेव तागेले करीत ताणें. तशीच प्रत्येक जीवाचे जन्मसिद्ध हक्क म्हणता पळय, बर्थ राईट, ताणें भगवंताला सेव करचे ते तागेले बर्थ राईट. ताका कोणी ताका कसले रिस्ट्रिक्शन म्हणून ना. ताकाच सांगिल्लें आसा श्रीमद भागवतम 1.2.6 सवे पुंसां परो धर्मो यतो भक्तिरदोक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसिद्धती. ताका हे 2 गोष्टी मात्र ताण लक्षात दवरका भक्ती करका जाल्यार, अहैतुकी आणि अप्रतिहता. अहैतुकी आमकां कसले हेतू उरचा ना तागेले भक्तीन तू, आणि अप्रतिहता मारी ताण कसले काम करताना कसले अडचण आयल्यारी ताणें ते रेग्युलरिटी सोडचा ना. ताणें खंयचे एक रेग्युलर कसले करता भक्तीन तू, आता रेग्युलर आमी जप करताचे, कसले एक सेव करताचे, कसले एक कमिट करताचे सेवेक, ते ताण रेग्युलर चाल दवरका कसले परिस्थितीर. ताका म्हणताची अप्रतिहता. कसले एक आज एक दिवस ताणें जप केले आणि फाल्यां कर नाशिना, परां केल्यार जाल्यार अशें ना, फाल्यां बी करता ताणें, परां बी करता अशें रेग्युलर उरका कसले एक ताणें भक्तीन मार्गात चलताना. ताका अप्रतिहता कसलेची अडचण नाशन ताणें चलता उरका. तेन्ना मात्र ताका संतुष्टी मेळता आणि आनंद मेळता आणि भक्तींत तो चंद्रितेन मुखार वचपाक ताका साध्य जाता. अहैतुकी मारी भक्त लोक कसलेची एक हेतू उरना तांगेले म्हणून तांगेले जीवन शांत उरता म्हणून सांगितलं सांगा. भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकले अशांत कृष्ण भक्त निष्काम अत एव शांत. भुक्ती मुक्ती आणि सिद्धी ह्या 3 हंतू लोकांक कसने कसने हेतू उरता तांकां. भोग करचे हेतू, मुक्तीचे हेतू उरता आणि सिद्धी लोकांक सिद्धी प्राप्त अष्टसिद्धी प्राप्त करचे हेतू उरता. पण भक्तांक कसले हेतू उरना. भक्तांक एकच भगवंताला निस्वार्थ सेव करचे एक हे उरता सांगितलेच आणि दुसरं कसले एक हेतू उरना म्हणून तांणी शांत उरताचे. तांगेला कसलेची मनांत गोंधळ उरना तांगे कसले.
आणि निष्कामांत आम्ही सांगितलं अन्य अभिलाषता शून्यम ज्ञान कर्मादी अनावृतम. ज्ञानी लोकाले आणि कर्मी लोकाला मग त्यांनी गोंधळ अंतुरणाची त्यांना एकदम भगवंताला सेवेचे अंतुरताची तस्तगनु निष्काम उरतात त्याने अन्य अभिलाषता शून्यम कसले अभिलाष होणार तांगले अनुकूलेन कृष्णानुशीलनम अनुकूल रीतीने भगवंताला भक्ती करता उरताची आणि प्रतिकूल कसला असा ताका वर्जन करताची अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम हे हे भक्ताने भक्तीन तू मुखारोच केल्यार ताका हे गोष्टी मात्र ताणत बर का बाकी कसले ताका रिस्ट्रिक्शन ना भक्ती करच्याक हे एक ताणे लक्षात दवरून केल्यार तो भक्तीन तू एकदम स्पीडाने तो हे करता मुखारोच ताका ಹಂಗೆ ಸಂಗಿಲ್ಲ ಸ ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮು ಇತ್ಲೆ ಶ್ರೇಷ್ಠಕ್ಕೆ ಮಾರಿ 84 ಲಕ್ಷ 84 ಲ್ಯಾಕ್ ಸ್ಪೀಸೀಸ್ ಅಂತೂ ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮಾಕ ಶ್ರೇಷ್ಠ म्हणून सांगितलं सा गोविंद दास बी सांगिल भजन अंतले बरेताची भजऊ रे मन श्रीनंदनंदन अभय चरणारविंदरे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरव हे भव सिंधू रे हे भव सिंधू तारण करचाक आमका हे मनुष्य जन्म मनुष्य देहा मात्र साध्य असा म्हणून सांगितलं असतं दुर्लभ मानव जन्म हे मनुष्य जन्म एकदम दुर्लभ असा आणि हे मनुष्य जन्मांत आमका हे भवसागरातून आमका बाहेर येऊच्याक साध्य असा आणि ताचे आम्ही पूर्ण रूपाने उपयोग करून घेऊ का म्हणून हांगा गोविंददास सांगतात हांगा पळयताची थोडे लोक मोक्ष प्राप्ती तरी प्रयत्न करताची आणि थोडे लोक योग सिद्धी प्राप्ती करच्याक अष्टांग योग करच्याक प्रयत्न करताची आणि थोडे लोक भोग वांछा करताची भोग इच्छा करताची पण श्रीमद भागवतमांतू सांगितलं असा 6.14.5 मुक्तानामपि सिद्धानाम नारायण परायण सुदुर्लभ प्रशांतात्मा कोटिषु अपि महामुने हे नारायण परायण मारी शुद्ध भक्तांक अंगा दिल्लसा शुद्ध भक्त कोटी कोटी मुक्त लोक आणि सिद्ध पुरुष लोक हांतू भितरी कोणी एक मेळता म्हणून सांगितलं सांगा कोटी कोटी सिद्ध लोक कोटी कोटी मुक्त लोकां भितरी एक कोणी नारायण परायण मेळता मला तो शुद्ध भक्त आणि हे मस्त दुर्लभ म्हणून सांगला सुदुर्लभ प्रशांतात्मा कोटीषु आणि ते लोक प्रशांत आत्मा उरतात हंग सांगितलं असा भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकले अशांत कृष्ण भक्त निष्काम अतैव शांत एक प्रशांत उरतात त्यांनी भगवंताले शुद्ध भक्त हंग ह्या श्लोकांत बी आमका कळता भक्ती भगवंत इतले इझी दिना बाकुट्टू वस्तू भगवंत देताच पण भक्ती दिना कसल्या की मारी भक्ती दिल्यारे भगवंताक तांका स्वतः दिवच पडता अहम भक्त पराधीन आम्ही अमरीश महाराजले आणि दुर्वास मुनी स्टोरी आम्ही ऐकताची केन्ना ते सुदर्शन चक्र भगवंताकडे गेल्यानंतर दुर्वास मुनी भगवंता विष्णूकडे वतायचे त्यांना विष्णू सांगता तांका आता मगेले हाजेर ते चक्र काम करना सुदर्शन कसला की मारी हांव ताका पहिले सांगून दवरले आसा मगेल भक्तांक कसले तोंदर जेल्ले मगील हांव सांगेल बी तू ऐकूचा ना हांव भक्ताला आधीन असा ताजे खातीर दुर्वास मुनीक परत अमरीश महाराजाकडे येऊन क्षमा याचन करची पडता ताजे खातीर तांत पळयत भगवंताक तांग स्वतः विकताची भक्तांक अहम भक्त पराधीन पराधीन भक्ताला आधीन जातात त्यांनी म्हणून भक्ती इतली इझी भगवंत दिनाच कोणाक ताजे बदल मस्त परीक्षा चलता कसल परीक्षा ती आमगेले प्रयास करता असावे आम्ही भक्तींतू आम्ही प्रामाणिक रूपान भक्ती करता असावे आम्ही नम्रतेने भक्ती करता असावे आणि सहनशीलता असावे आमगेलांतू या चार गोष्टीचे टेस्ट भगवंत करता उरता प्रयास प्रयत्न आमगेले आणि प्रामाणिकता आणि नम्रता आणि सहनशीलता हे चार गुण आमगेलांतू मुख्य जावन उरका आमका भक्ती मार्गांतू मुखार वचके जाले आमगेले प्रति एक स्टेपांतू
हे 4 विशयांतूच आमकां टेस्ट चलता उरता. हे 4 टेस्टांत आमी कशी पास जाताची तशी आमी भक्तींत मुखार वचपाक साध्य जाता. अनेक श्रीमद भागवतमांतू पहिला स्कंद वाजयत आशिल्लो तांतू 1.8.20 एक श्लोक आयिल्लो आसा. तथा परमहंसानां मुनीनां अमलात्मनां भक्ति योग विधानार्थम कथम पश्येम हे स्त्रियः. हे श्लोक वाजले की म्हाका लास्ट सेशन अंत एक माताजीने प्रश्न विचारले, लक्ष आयले. हांव ताजे आन्सर बराबर दिले की ना म्हाका कळना, पण हे श्लोकांतू एकदम क्लियर सांगिल्लें आसा. हे कुंती महाराणी कृष्णाक सांगता विचारत आसा. कसं म्हणत ती हे परमहंस लोक आणि मुनी लोक आणि मुक्त हे अमल आत्म लोक तांगेले तू कसले मल मारीक हे ना शुद्ध ना एकदम शुद्ध आत्मा अमल आत्मा लोक हे लोकांक भक्ती मार्गान धाडचे तरी तुम्ही अवतार घेऊन येताची. पण आमगेल असले बायलाले स्त्री लोकाले कसले हे आम्ही कसले आमका शास्त्रज्ञान कसले ना जास्त वेदशास्त्राचे अध्ययन ना आम्ही परमहंस लेवलात नाही. आमगेल असं लोकांक कसले भक्ती कशी मिळताली अशी ती कृष्णाला सांग विचारता. हे कुंती महाराणी एक महान भक्त, पण हे बाकी हे स्त्रियांक तरी ती कृष्णाक एक आम्ही हे म्हणून सांगित एक माध्यम म्हणून सांगित. त्यांनी कृष्णानं सांगचे कसं की मारी वेदाध्ययन दार्शनिक आणि चिंतनेनं भगवंताक समजून घेऊच्या साध्य ना. जोपर्यंत कृष्णाला कृपिना त्यापर्यंत कृष्णाक समजून घेऊच्या साध्य ना. कितलेची त्यांनी परमहंस जेव्हा कसले उरो जेवपर्यंत कृष्ण तांगेलीवर कृप करना त्यापर्यंत तांका कृष्णाक समजून घेऊच्या साध्य ना. हांगा तात्पर्यान सांगितलंस की हे बायल प्रभुपादाला तात्पर्यांतू एकदम सिंपल असताची आणि तुरंत विश्वास करताची भगवंतालवर. दारल्यांक बघीन टाइम लागतलो पण बायला तुरंत विश्वास करताची आणि आणि तांका तशें करून तांगेले वरी भगवंताला आशीर्वाद जास्त उरतके. हांगा प्रभुपाद तांगेले तात्पर्यान दिताचे ते श्लोकाचे. आणि आम्ही पळयताची खंयचे फंक्शनांतू बायल लोक जास्त उरताचे. आता आमगेले हे भागवत पुराण कोंकणीत बीची जास्ती खंयचे एक भगवद्गीते पारायण जावं कसल्यांतू इनिशिएट घेऊन जे काम हे करताची सेव करता तांतू भितरी आम्ही अशी कॅल्क्युलेशन करचे गेले री माताजी लोकाले संख्या जास्त दिसता असता. आणि खंयचे देवस्थाना फंक्शन उरो खंयचे सेवे उरो देवस्थानांतू तांचे बायल लोक जास्त इन्वॉल्व जाताचे. म्हणून प्रभुपाद सांगताची बायलांक प्रभुपादाले भगवंताले कृपे जास्त उरता आणि तांका भगवंताले केन्ना आशीर्वाद उरता तांणी तुरंत हे विश्वास करताचे. आणि भगवंत केन्नाची आमगेले निष्ठा आणि सरळता सिंप्लिसिटी वयर आमका जास्ती भगवंताला कृप मेळता. हांगा सांगिल्लें आसा हे परमहंस मारी संन्यासी भितरी 4 प्रकार संन्यासी आसात. एक कुटीचक, दुसरा बहुदक आणि एक परिव्राजक आणि परमहंस. हे 4 प्रकारचे संन्यासी भितर बी 4 कॅटेगरी आसा. म्हणून परमहंस लेवल मारे टॉप मोस्ट एकदम हाय लेवलचे संन्यासी मारी परमहंस. हांगा पळयत कुंती महाराणीले प्रश्न येतो इवन परमहंस लेवलार आशिल्ल्या लोकांक बीची भक्ती दिवचे तर कृष्ण येता मारी तांणी भक्त नाही. मला भक्ती कितले वैली लेवलाची म्हणून आम्ही समजून घेऊत. परमहंस लोकांक मुनी लोकांक आणि अमलात्म लोकांक भक्ती दिवचे तर तू येता मारी तांगेली किंताच वैर हे भक्त असा आणि कृष्ण तांक ते प्रदान करता. कसला प्रदान करता की तांणी ते एक तांणी क्वालिफाईड लोक तांणी अशी
तसं क्वालिफाईड लोकांक भगवंतो आकर्षण करून तांकां भक्तीन धाडच्याक प्रयत्न करता आनी ऑलरेडी म्यूट जालें प्रभू सगळे भौतिक भोगाचे तांकां इच्छा उरना अमल आत्मा आसताच आणि परमहंस म्हळ्यार आत्मा आणि शरीर ताजे कंप्लीट भेद तांकां गुत आसा कशी हंस पक्षी दूध आणि ते उदाक कशी तांणी कंप्लीट विंगड करता तशीची ते परमहंस लोक आत्मा आणि शरीर कंप्लीट ताजे भेद तांकां समजून घेतलं उरता आणि तांकां सत्य आणि असत्या बद्दल तांकां परिपूर्ण ज्ञान आसा आणि मुनी महाराज तांणी संसाराचे सर्व त्याग केले उरता आणि अमलात्मा भौतिक आसक्तीतून त्याग केले उरता हे सर्व भगवंताक हे लोक प्रिय असतात आणि त्या लोकांक भक्ती दिवचे खातीर भगवंत येता म्हण हांगा कुंती महाराणी आमकां सांगता म्हळ्यार भक्ती हे लोकांक दिताच मारी अजुनूय तांणी पूर्ण रूपाने भक्तीन तूं गेले नाच ताजे भक्ती हाडचे खातीर भगवंत येताच म्हळ्यार भक्ती कितले वैल स्टेजार आसा म्हण आमी समजून घेवया हांगा भगवद्गीतेन 18.50 बी सांगिल्लें आसा ब्रह्मभूत प्रसन्न आत्मा न सोचती न कांक्षती असल ब्रह्मभूत स्टेजार आशिल्ल्या लोकांक भक्ती तुरंत प्राप्त जाता ताजे खातीर हांगा सांगिल्लें आसा हे भक्ती इतले इजी न्हय सुदुर्लभ म्हणून हांगा सांगिल्लें आसा इतले न्हय आत्माराम ज्ञानी आणि निर्ग्रंथ असल लोकांक बी भगवंत भक्ती प्रदान करताच भगवद्गीता श्रीमद भागवतम 1.7.10 आत्मारामस्य मुनयो निर्ग्रंथ अति उरुक्रमे कुर्वन्त्य अहेतुकीं भक्तिम इत्य भूतम गणो हरी असल आत्माराम ज्ञानी आणि निर्ग्रंथ म्हळ्यार ताका दोन अर्थांक दिल्ले आसा एक ग्रंथ वाजून तांणी संपूर्ण अर्थ करून घेतले लोक आणि भौतिक आसक्तीचे बंधनाच्या तुलान तांणी हे जाल्ले भौतिक आसक्तीचे बंधन तोडलेले लोक ताका बी निर्ग्रंथ म्हणून सांगितलं सांगा असल लोकांक भक्ती दिवचे मारी इतले हाय लेवलच्या लोकांक भक्ती दिवपाक भगवंत येताच मारी आम्ही समजून घेवीत शुद्ध भक्ती मारी खंयचे लेवलार आसा म्हणून हांगा एक आमकां प्रश्न येता भक्त लोक खंयचे परिस्थितीन तू एक मुक्ती आश करण्याची ते खंयची मारी सायुज्य मुक्तीन तो 5 प्रकार आसा आम्ही आयकुच्या पुरो पहिली सेशन अंतू सामिप्य सालोक्य साष्टी सारूप्य आणि सायुज्य सालोक्य सामिप्य सारूप्य आणि साष्टी हे 4 मुक्ती आम्ही भक्त मागना जाले की भगवंत दितात ताका आणि भक्त ताका स्वीकार करताची केन्ना ताजे बद्दल एक श्लोक सांगा अत्र त्यज्यत एवोक्तम मुक्तिः पंचविधापि चेत सालोक्यादिस्तथाप्य अत्र भक्त्या नाति विरुध्यते हा जर तू भक्तीन तू कसलेची विघ्न येनाशी नसल्यारी हे 4 मुक्ती तो भक्त स्वीकार करच्या तयार असा भक्ती मार्गान तू कसलेची कसले अनानुकूल येनाशी जारी अनुकूल प्रतिकूल येनाशी ना येना जाल्यार मात्र ते 4 मुक्ती घेवच्याक तो सिद्ध आसा नाल्यार ते 4 मुक्ती बी तो मागना आणि 5वी मुक्ती असते सायुज्य मुक्ती केन्ना भगवंत भक्त ताजी आश करनाची कसा म्हणजे सायुज्य मुक्ती मारी भगवंताले प्रकाशांतू ब्रह्मज्योतींतू विलीन जावचे हे केन्नाचे तांणी हे करना ताजे खातीर रूप गोस्वामी सांगताच 2 व्यक्तीक भगवंताल भक्ती साध्य ना एक भौतिक आसक्ती कोणाक आसा आणि दुसरा कोणाक ब्रह्मज्योतींत विलीन जावचे आशा आसा हे दोगांक भगवंताल भक्ती मेळना म्हणून सांगिल्लें आसा
आणि भौतिक कॅल्क्युलेशनान पळयल्यार खंयच्योय एक व्यक्ती हे भगवंताला भक्ती करीत. भौतिक कॅल्क्युलेशन आम पळयताची एज्युकेटेड आणि अनएज्युकेटेड, हाय क्लास बर्थ, लो क्लास बर्थ अशें आमी डिवायड करताची. यंग, ओल्ड आणि वेल्दी आणि पुअर, कोणाकडे धन पैसे आसाची, कोणाकडे कोण गरीब, कोण श्रीमंत आणि कोण यंग असा आणि कोण ओल्ड एज असा आणि कोण बिझनेसमॅन व्हड बिझनेसमॅन असा आणि कोण एक ऑर्डिनरी एक सॅलरी पर्सन असा. कोणीचे भक्ती मार्गांत येत म्हणून हांगा सांगिल्लें आसा. कसलेय हांतू कॅटेगरी ना हे कॅटेगरीच्या लोकांना भक्तीन दिवका. लास्ट टाइम आम्ही डिस्कस केलं आसा कशे नित्यानंद वंशाचे त्यांनी सांगता आशिल्ले आमगेले वंशाचे मात्र हे भक्ती मार्गान तू प्रचार करच्याक शकताचे आणि कोणी नाही सांगिल्लें आसा. ताका नित्या भक्ती सिद्धांत सरस्वतीन त्यांनी सांगिल्ले ते हे स्मॅश केल्ले आसा. हांगा बी आमी पळयत केन्ना केन्ना आमगेले देवस्थानात बी मंदिरांत बी केन्ना केन्ना सांगताच हांगच्यान हेच देवस्थान येवका, हेच देवस्थानांतलो प्रसाद हे करका, दुसरे कडेन वचचे ना, हांगचे प्रचार आयकुका अशें कांय ना. आमगेले इस्कॉन म्हळ्यार मस्त मंदिर आसाची, मस्त सेंटर आसाची. खंयचेय सेंटरा वचून तुमी भगवंताल विशय आयकूं येता आणि खंयचेय सेंटरा वचून प्रभुपादाल पुस्तक खरीद करीत, कसलेय करीत. खंयचेची ताका रिस्ट्रिक्शन ना. भक्ती मार्गान तू हे करचें जाल्यार सर्व देवस्थान, सर्व पुस्तक प्रभुपादान बरयल्ली आसाची. खंयचेय देवस्थान हे करता, खंयचेय देवस्थान तू वचून डोनेशन दिवचे आसल्यार दिवीत, अशें कसलेय ताका रिस्ट्रिक्शन ना. हांगा अनेक हे हांव लास्ट टाइम डिस्कस केले नाशिल्ले. माघ पौर्णिमेन तू ताणें एक एग्जाम्पल दिल्लें आसा. माघ पौर्णिमान तू प्रयागान तू गंगा स्नान करताची. तेन्ना खंयच्योय एक मनीस वचून ते गंगा स्नान करीत. तांत व्हड परमहंस लोक बी येताची आणि एकदम ऑर्डिनरी लोक बी येवन बी स्नान करताची. ताका कसलेय रिस्ट्रिक्शन ना. तशीच हे भक्ती मार्गांत बी कसलेय रिस्ट्रिक्शन ना. कोणीच येवन भगवंताला भक्ती करच्या शकताची. आणि बाकी केन्ना केन्ना आमी पळयता मस्त देवस्थान आतां बी रिस्ट्रिक्शन आसा मस्त कडनं. कशी जगन्नाथपुरींत बी आमी पळयताची फॉरेनर लोकांक आनी अलाउड दिनात तांणी. प्रभुपादाल टायमार बी तशें आशिल्लें. प्रभुपादा मात्र अलाउड करनाशिल्ले, तांगेले शिश्यांक भितर घेनाशिल्ले. तशी हरिदास ठाकूर तसले व्हड व्हड भक्तान बीची जे फॉलो केल्या तांणी नम्रतेन. हरिदास ठाकूर आणि इतले व्हड नामाचार्य आशिल्ले तांणी. चैतन्य महाप्रभू शुद्ध भक्त आशिल्ले. तांणी जाल्यार की देवस्थानां वच नाशिल्ले. कसले की मागीर तांगेले एक रुल्स आपण हे करचे नाका. तांणी हे करचे ना म्हूण पांडा लोकाले. आणि ते सनातन गोस्वामी, रूप गोस्वामी तांणी बीची कोणा पंडाक हात लागता म्हणून तांणी ते राजमार्गांत ते रथयात्रा चलतना तांणी वच नाशिल्ले. कसले की मारी चुकून आमगेले हात बी लागताले तांकां. आमी नवाब हुसेना कडेन काम करून आयिल्ले. आमगेले नांव बी चेंज केलें तांणी केलें. दबीर खास आणि साकर मल्लीक म्हणून तांकां मुस्लीम बनयलें तांणी. ताजे तर तांणी बीची तांगेली नम्रता पळयत आमी. आमकां बी केन्ना केन्ना आमगेले पोजिशन हे करून आमकां कोणी कसले म्हळ्यार आमकां राग येता. अरे हांव ह्या पोजिशनार आसा, हांव कावन्सिलर नाहीतर हांव टेम्पला प्रेसिडेंटू. कसं ना कसं आमगेल्या मनांत एक भाव येता कोणी कसं म्हळ्यार. आमी तेन्ना हांगेले आमी उडगास करूंक वता. हरिदास ठाकूर आणि हे रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी तांगेले लेवल कसले जाल्यार की तांणी कसले नम्रता तांगेली. देवस्थानां वच नाका म्हळ्यार ना वच नाशिल्ले तांणी. कोणाक तांणी सांगचे पयलेच वच नाशिल्ले. तांकां आशिल्ले तांचे रुल्स कसले हांव वचचे ना म्हणून तांणी पयलेच मगे हांव योग्य ना वचच्याक म्हणून तांणी डिसायड करता आशिल्ले. आणि तसले लोकांक चैतन्य महाप्रभू स्वता भगवंताला प्रसाद हाडून हरिदास ठाकुराक हाडून दित आशिल्ले. पळय तांगेले हे पळय भगवंत स्वता तांकां हाडून दित आशिल्ले प्रसाद. हांगा अनेक सांगिल्लें आसा ते वैष्णवाले भक्ती म्हळ्यार कसले हे म्हणून. हांगा एक पद्मपुराणांत काशीखंड मयूरध्वज देशांत ब्राह्मण दौर चांडाल
लोक बीची वैश्याकिंताचे शूद्राकिंताचे कमीचे चांडाल लोक बीची थंय धोती कुर्ता आणि तिलक लावणं कंठी घालणं येत शिलके आणि जप माळ भगवंताला जप करत शिलके तांकां पळून अशें दिसता शिलके ते देशांत गेल्यारी वैकुंठांत आयले म्हण दिसता शिलके ताका प्रभुपाद बी सांगताची केन्नाची वैष्णव पोशाख आस पळय हो केन्ना आमगेल्या उरका वैष्णव पोशाख एक प्रकार आमगेले हे ते कसले हत्यार आमगेले ते कशी आमी देशाचे बॉर्डरार सैनिक लोक राबताचे पळय हत्यार घेवन तशीची हे आमगेले एक हत्यार आमगेली कंठी असता आणि तिलक असताना आम्ही कोणाला कशी उलय का हे करताना आम्ही विचार करताचे हांव कंठी घालून घेतलं असा आणि तिलक घालून घेतलं असा आणि आम्ही उलयतना हे करताना भारी विचार करून उलयताचे ते आमकां हे करता सेफ्टी गार्ड म्हणून आमी सांगितलं कसं नाही आमकां चुकून उलयच्या गेले की आमकां लक्षात येता अरे हांव हरे कृष्णाचो हांव तिलक लाविले असा कोण कसले विचार करतले तितले नाही आम्ही तिलक घालून कंठी घालून भायर पडल्यारी आमगेले तोंडान तुला कसले उच्चार येवका म्हणना येद्राच्याना कोणी आमकां पळयले की हरे कृष्णा म्हणून सांगताचे प्रचार खाली आमगेले ड्रेस पण प्रचार करता आम्ही स्वतः कसले उलयवका म्हणून बिना कोणाक आमी सांगताचे हरे कृष्णा म्हणून सांगताचे हे तशें न्ही म्हण सांगता म्हणना आमगेले ते ड्रेस पळोवनूच आनी हरे कृष्णा म्हणताचे येद्राच्यान तशी हे वैष्णव पोशाखाक बी आमी इम्पॉर्टन्स दिवका तशी कोणी सांगताचे अरे तू वैष्णव पोशाख गेला तो स्वतःक व्हड भक्त समजता अशी तशी म्हणताचे अडना म्हणा तोंदर ना आमगेले आमकां गुत आसा आमी कितलो व्हड भक्त कसले म्हणून आमकां ते गुतूर का आमी खंयचे लेवलाचे भक्त म्हणून हे ताजे खातीर आमी कोणी कसले म्हणताले आनी कोणाक दाखोवचे नाका आमकां म्हणून आमी हे घालचे ना अशें न्ही ते आमी वैष्णव ड्रेस आमी घालूंक वयका हे आमकां प्रभुपादान सांगिल्लें आसा आणि 11.5.42 श्रीमद भागवतम सांगले भक्ती मार्गांत आमी येवन एक्सिडेंटली म्हळ्यार आमकां गुत नासतना आकस्मिक आमी फॉल डावन जाले जाल्यार भगवंत आमगेले हृदयांत बशिल्ले आसा श्लोक कसो सांगिल्लो आसा पळोवया श्लोकांत स्वपाद मूलम भजतः प्रियस्य त्यक्त्वन्य अभावस्य हरिः परेशः विकर्म यच्चोत्पतितं कतश्चिद् धुनोति सर्वं हृदि सन्निविष्टः श्रीमद भागवतम 11.5.42 भगवंताले शरणांत आयिल्ल्या लोकांक भक्तांक केन्ना केन्ना तांगेले हातान वायट कसले घडता कसले चुकीच काम जाता गुत नाशिना गुतूर न्ही मुद्दाम काम करचे न्ही चुकून जाता तेन्ना भगवंत तांगेले हृदयांत बसले आसता हृदय सन्निविष्ट म्हळ्यार हृदयांत बसले आसाची ते तांगेले ते पाप नष्ट करताचे म्हणून सांगिल्ले आसा हे भक्तीचे महिमा हांगा पळोवया आमी भक्ती म्हळ्यार इतले पॉवरफुल आसा आणि भगवंत आमगेले डायरेक्ट दैवी नेत्रेण भगवंताले दृष्टी सकला उरताचे सर्व भक्त आणि 1.5.17 श्रीमद भागवतमान सांगिल्लें आसा कोणी स्वधर्म तांगेली रेस्पॉन्सिबिलिटी सोडून भगवंताल भक्तींत लागले री तांकां दोष ना आणि कोण स्वधर्म कोरून भगवंताल भक्ती करना जाल्यार मनुष्य जन्माचो तांकां लाभ मेळना स्वधर्म करता आसतो ताजे बरोबर भक्ती केल्या येना स्वधर्म करून भक्ती मार्गांत येना जाल्यार ताका मनुष्य जन्मात लाभ मेळना आणि कोणी भक्ती मार्गांत पूर्ण गुंतलेलो आसा आणि तो स्वधर्म करना पालन करना प्रॉपरली तेन्ना ताका कसले दोष ना तो भक्ती मार्गांत तू लागिल्ले निमित्त ताका कसले दोष ना म्हणून सांगिल्लें आसा आणि 11.5.41 आमी लास्ट डिस्कस केल्ले आसा मनुष्य जन्मांत आयले नंतर आमी कितले ऋणांत पडताची देव ऋण ऋषी ऋण भूत ऋण आप्त ऋण पितृ ऋण हे सर्व ऋणांतला आमी मुकुंदाले शरण घेतलेरी देवर्षी भूताप्त नृणानां पित्राणां न किंकरो नायम ऋणी च राजन सर्वात्मना हरे यह शरणम शरण्यम गतो मुकुंदम परिहर्तु कर्तम मुकुंद शरण गेल्यारी आम हे सर्व ऋणांतुलान मुक्त जावच्या शकताची नाही जाल्यार आमकां ऋण मुक्त जावच्याक आमकां साथ दिना कितले आमी जन्म घेतले कीची
हे 5 ऋणांतुलान आमकां मुक्ती जेवच्याक साथ दिना आणि केवळ भगवंताले शरणू गेल्यार आमकां हे 5 ऋणांतुलान मुक्ती जेवच्याक साध्य आसा म्हणून सांगिल्लें आसा. ताजे खातीर भगवंत 18.66 सांगताय सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. कसं लागतं हे भक्ती मार्ग जे आहे आणि तो कसले ह्याच्यावर डिपेंड ना इंडिपेंडेंट आहे भक्ती मार्ग म्हळ्यार. आम्ही पळयता कर्मकांडी लोकांक तांणी डिपेंडेंट आसच. आता कर्मकांडी लोकांक कसले यज्ञ करका तांकां पंडिताल आवश्यकता आसा, एक पुरोहित जावका ताका आणि यज्ञाची सामग्री जावका. आता दो असले आता कोरोना सारखं येवन कसले यज्ञ करच्याक एक मुहूर्त काढला आणि हांगा पुरा बंद जाला आमकां सामान बी मेळना. आमी एक वस्तूवर डिपेंड उरता. केन्ना केन्ना पंडित मेळनाचे आमकां यज्ञ करच्याक, पुरोहित मेळनाची. असलान तूं हे भयंकर प्रॉब्लेम आंत उरता कर्मकांडीन तूं कसले तांकां कसले कर का जाल्यार तांणी खंयचे ना खंयचे तूं खंयचे वस्तूवर डिपेंड आसाच. आणि ज्ञान मार्गांत बी तशीच तांणी ग्रंथावर डिपेंड आसा. तांकां ग्रंथ अध्ययन करता तेन्ना मात्र तांकां ज्ञान प्राप्ती जाता. कसले ना कसले वस्तूवर डिपेंड आसाच. योग अष्टांग योगाक बीच तांकां एक गुरुला आवश्यकता आसा. गुरुला मार्गदर्शनात आणि अष्टांग योग प्रॅक्टिस करीत प्रत्येकान तूं कोणाले आवश्यकता आसा डिपेंड आसाच. आणि भक्ती मार्ग आमकां सांगिल्लो आसा इंडिपेंडंट. भक्ती मार्ग कसल्यावर डिपेंड ना. भक्ती मार्ग खाली एक हाजेवर डिपेंड आसा आमगेली जीभ. हे जीभ दुसऱ्याला न्ही आमगेली स्वताची जिव्हा. आमगेली स्वतः जीभ म्हळ्यार दुसऱ्यावर आमी डिपेंड ना आमगेलीवर डिपेंड आसाच. आणि भक्ती मार्ग सेवनमुख जीवादो अत श्रीकृष्ण नामादी न ग्रहित ग्राह्यम इंद्रिय. हे श्रीकृष्ण नाम आणि तांगेले गुण आणि लीला नामादी म्हळ्यार गुण लीला तांगेले सर्व तांणी काय क्रिएशन केल्ले आसा हे उठ्ठ आमकां समजून घेवच्याक आमगेले हे इंद्रियांना साध्य ना. अत श्रीकृष्ण नामादी न ग्रहित ग्राह्यम इंद्रिय सेवोन्मुखे जीवादो. सेवेन आमकां करचे जाता आणि ते सेवेची सुरवात खंयच्यान जाता सेवोन्मुख जिव्हा आधव. जिव्हा म्हळ्यार जिब्बेंतल्यान सुरवात जाता. जिव्हा आधव जिब्बेंतल्यान आमी दोन काम करताच. एक भगवंताला नामस्मरण करताची आणि भगवंताक ऑफर केले प्रसाद ग्रहण करताची. दोन काम आमी जिब्बेन करताच. अशें देखून हे भक्ती मार्गान तूं कसलेवर आमी डिपेंड ना. आमगेले स्वताचे हाजेन आमी भक्ती करीत. खाली तातूं अहेतुक उरका आणि अप्रतिहता उरका. एक रेग्युलरिटी उरका. तशें करून गोस्वामी लोक स्वता तांणी पण हातान तूं जप माळ घेवन जप करत तांणी हे करत आशिल्ले. चैतन्य महाप्रभू संन्यास आसतना सुद्धा तांगेले हातान एक हातान वड उरता आशिल्ले एक हातान जप माळ करता तांणी यात्रे गेल्ले. आमी अंतू समजून घेवचे कशें की मारी हे अध्याय अंतू फर्स्ट म्हळ्यार आमी खंयचेची ताका एक बरेची घराण्यान तूं ताका जल्म घेवका म्हणना. बरे एक ब्राह्मण कुलांत जल्म घेवका अशें कसलें ना. ताणें खंयचेच कुलांत जल्म घेतले की तो भक्ती करच्या शकता अशी शास्त्रांत बी सांगिल्लें आसा. जल्म येताना सर्व शूद्र उरताच. तांकां संस्कारान ब्राह्मण बनयताच. संस्कारान तो पहिले द्विज जाता. पहिले जल्म आणि द्विज म्हळ्यार दुसरो जल्म तेगेलो. द्विजानंतर तो विप्र जाता. विप्रानंतर तो ब्राह्मण जाता. ताका तो स्टेज आसाच. पहिले द्विज जाले की ताजे नंतर ताका संस्कार दिले नंतर तो संस्कार ताणें ग्रहण करून त्या प्रकार ताणें चल्ल्यार मात्र तो ब्राह्मण लेवलार होता. मग भगवंताने भगवद्गीतेन सांगिल्लें आसा चातुर्वर्ण्यम मया श्रेष्ठम गुण कर्म विभागशः. हे 4 वर्ण हांवें बनयले आसा. ते गुण आणि कर्म ताजेन ताका विभाजन केल्लें आसा. ताजे खातीर प्रभुपाद सर्व लोकांक ब्राह्मण दीक्षा दिता आशिल्ले तांकां पहिले गुण कर्म तांगेले चेंज करता आशिल्ले. तांकां पहिले ब्राह्मणाक क्वॉलिफिकेशन दिता आशिल्ले ताजे नंतर तांकां ब्राह्मण करता आशिल्ले. आतां बी आमी पळयताची कितलेकी लोक खंयची बॅकग्राऊंड आसा तांगेलो पण तांणी वैष्णव लेवलार गेल्ले आसा प्रभुपादाल कृपेन. प्रॉपरली तांणी साधना करून अप्रतिहता अहैतुकी हे लेवलान तांणी साधना करून तांणी इतले ब्राह्मणा पासून वयर गेल्ले आसाच. तांगेले बॅकग्राऊंड खंयचे उरतो. कोणी ब्राह्मण उरतालो, कोणी शूद्र उरतालो, कोणी खंयचेच तूं जल्म घेतलो उरतालो. पण तांणी भक्ती मार्ग घेवन तांणी खंयचे लेवलार गेल्याच की म्हळ्यार
आता ब्राह्मण कुलांत जन्म आई लोक बेची तांगेला वचन दीक्षा घेताच ब्राह्मण कुलांत आई लोक तांगेला वचन दीक्षा घेताच मग हे भक्ती मार्ग कितलं श्रेष्ठ आम्ही पळू इथं ते आता वैष्णव जल्ल्यासाची तांगेल बरताच कसल्या का संबंध ना हे भक्ती मार्गांतो भक्ती मार्ग खंचे एक व्यक्तीनं करीत खंचे एक लेवल व्यक्तीनं खंचे वर्गाच व्यक्तीनं भक्ती करीत म्हणून आम्ही स्वयं आता आमगेल्या दोळ्या येत राख आमक दिसता तशी आम्ही नरोत्तम दास ठाकर आले अंत पळू येत नरोत्तम दास ठाकूर आले शिष्य गंगा नारायण चक्रवर्ती त्यांनी ब्राह्मण आशिले नरोत्तम दास ठाकूर ब्राह्मण नाशिले पण तांगिले शिष्य ब्राह्मण आशिले तांगिला की ब्राह्मण लोकांना नरोत्तम दास ठाकूराकडे शिष्य दीक्षा घेतला असा ते एक राजाक त्यांचे राजाक कंप्लेंट करतात ब्राह्मण नाही झाले की त्यांना दीक्षा देताची म्हणून सध्या कॉम्पिटिशन तरी ब्राह्मण लोक येतात नरोत्तम दास शास्त्राचे तर्क करून ताक हे कर कम पण तांग मध्येचे तांगेले शिष्य मिळतात गंगा नारायण चक्रवर्ती आणि तांगेले बरोबर अनेक शिष्य होते त्यांनी तांका डिबेट करून थंयच तांका सुलसितच तान नरोत्तम दास ठाकूराकडे वच काम ना थंय तान शिष्य तांका सुलसितच हडोड पंडित आईल उरतच ते पंडित विचार तुम्ही कोणाकडे हे ज्ञान घेतले तान सांगता आमगेले गुरु नरोत्तम दास ठाकूर सांगतात त्यांना आणि वापस तागेल बर्षी आता करून कसं तागेल शिष्याना आमक सोलसिले आणि तागेल कत्र रोजची आवश्यकता ना अशी ते लेवल आम पळू येत खंचे कुलांतू आणि खंचांतू वर्गांतू जन्म घेतला ताज्या कसले संबंध ना तो खंचोय व्यक्ती भगवंताला भक्ती करून शुद्ध भक्ती करून तो वैष्णव लेवला वचित म्हणांक आम्ही स्पष्ट अर्थ करून घेत आणि प्रायश्चितांक दुसऱ्याचे आम्ही पळू येत आका प्रायश्चित म्हळ्यार कसले दुसरं कसले आका प्रायश्चित ना भगवंताला भक्तींत कसले आम्ही फॉल डाऊन झाले कसले झाले आका प्रायश्चित मारी आणि वापस आम्ही भक्ती मार्गांत मुखार वच्चे आणि वापस आम्ही भक्ती मार्ग घेऊन आणि तांतू सिरियसली आम्ही भक्ती मार्गाचे केल्यार तेच आमका एक प्रायश्चित म्हणून आम्ही समजून भक्ती सेवेंत आम्ही मुखार वच्चे तेच आका एक प्रायश्चित म्हणून दिल्ले आसा आणि तिसरेच कसं की वर्णाश्रम धर्माच्या कसले हे ना भक्तीन तू असताना वर्णाश्रम धर्म ताण फॉलो करू का आता सांगले वर्णाश्रम धर्म फॉलो करून भक्ती करणं झाल्या रे तागेल जीवन वेस्ट आणि वर्णाश्रम धर्म फॉलो करून करनशिना भक्ती केल्या रे तो भक्ती मार्गान तो चाहता कसले दोष ना आणि दोन्ही केल्या रे आणखीन चांग म्हणून सांगितलं असं वर्णाश्रम धर्म फॉलो करता भक्ती केल्यावर आणखीन चांग पण आणतो करनशिन केल्या रे ताक लॉस आणि वर्णाश्रम धर्म फॉलो करनशिन भक्ती मार्गांत मुखार गेल्या रे ताक कसले दोष ना हे आम करतो करून का आम्ही मस्त लोक पळयतात सुमार लोक डॉक्टर असायची आणि सुमार लोक पीएचडी लेवला गेल्ले असायची पण तांगेल ते प्रोफेशन तांणी सोडून घेऊन भक्ती मार्गांत आयिल्ले उरताचे प्रभुपाद बी सांगता आसले पीएचडी केले लोक संन्यासी किंवा होळ म्हणून कसं का मारी पीएचडी केले लोक मस्त शिकेल उरताची मस्त ज्ञान उरत तांका आणि ते ज्ञान भगवंताला भक्तीत दिल्यारी प्रचार करच्या आयल्यारी तांका मस्त ताने प्रचार करच्या शकताचे आणि ते मस्त लोक भक्ती मित्र हाडच्या शकताचे तांणी संन्यासी किंवा पॉवरफुल म्हणून प्रचारक पीएचडी जाल्ले प्रचारक त्याचे तांणी पीएचडी जाऊन तांणी खंयचे नोकरी करता उरल्यार ताकसले हे ना भगवंताला भक्ती करनशिना तांका थोडे दिवस कोणीची ओळखताले ताज नंतर जाले तांगेलेशी पण हे भक्तीन आयल्या नंतर तो एक प्रकारचो होड ज्ञान आशिल्ले निमित्त तो मस्त लोकांक ज्ञान दिवच्या शकता आणि ताका जन्म जन्मांतर लोक तागेले गुणगान करत उरताचे भक्ती मार्ग आयिल्ले निमित्त हे तांणी सांगितलं असा आणि एक डॉक्टर तागेले ते प्रोफेशन सोडून ताण भक्ती मार्गांत पुरा कंप्लीट ताण भक्ती मार्गांत आयले री ते बी ताका दोष ना म्हणून सांगितलं असा कसला की मारी तो पूर्णप्रमाणे लोकांक एक ज्ञान दिता असा कसल आहार घेऊ का आता डॉक्टराकडे गेले बी आम्ही कसं सांगताची विचारताची खंयचे आहार खाल्यार बरे म्हाका हेल्था खातीर बरे आता भक्ती मार्गांत बी सांगताची खंयचे तुगेले भक्ती मार्गांत सात्विक आहार खाऊ का आणि मस्त लोकांक आमी पळयताची भक्ती मार्ग आयल्यानंतर तांकां कसं व्यसन उरता ते सुटता कोणी सिगरेट पिताल सुटता तांगली कोणी दारू पिताल उरताची ते सोडताची ताज्यान तांगले आरोग्य बी बरें उरता हांगा कसले डॉक्टरान सांगिल ना तांना हांगा खाली भक्ती मार्गाविषयी तांकां सांगिल्ले निमित्त ते सुटिल्ले आसा पण हे अंतू तांगेले प्रोफेशन बी येता आणि भक्ती बी दोन्ही एकत्र येता अंतू
तेच देखून तांणी वर्णाश्रम तांगेले धर्म तांणी कसन करता आसा ते सोण घेवन बी आनी तायले री तांकां कसले दोष ना म्हण आमकां सांगिल्ले आसा. अशी हे आमी हे 3 पॉयंटान तू अर्थ करून घेता. एक खंयचे तांगेले परिस्थिती री खंयचे तांगेले बरें उरो कसले उरो तांणी भगवंताले भक्ती करीत आनी प्रायश्चित्त म्हळ्यार तांगेले भगवंताले भक्ती तू कसलेची चूक जाले री तांणी वापस आनी भक्ती करून तांणी मुखार वचचे तेच तांगेले प्रायश्चित्त आनी खंयचेच वर्णाश्रम धर्म कसले तांणी फॉलो करना जाल्यार किची भक्ती मार्गान ताणें प्रॉपरली असल्या री ताणें कसले दोष ना ते बी सांगिल्ले आसा. आनी बाकी आमी खंयचेच ऋणांत आमी फसनाची भगवंताले शरण गेले री म्हणून आमकां सांगिल्ले आसा. हरे कृष्णा. कोणाले कसले प्रश्न असल्यार हरे कृष्णा. कोणाक कसने प्रश्न असला निಮ್ಗೆ ಆಚಿ ಅನ್ಮ್ಯೂಟ್ कराची ನಾ ಚಾಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಆಗಲೇತ. कोणाक कसने क्वेश्चन असवा नाजाल्यार आमी एक राउंड रिकॅप करूया. आता रिकॅप करताना तुमकां पुरे काम दिता. कोणा पुरे इंग्लिश वाजूचे येता तांकां पुरे चिके ट्रान्सलेशन वाजूचे असता. सो तुम्ही हँड रेज केला री तुमकां वाजूच कंडिशनार असला री तुम्ही हँड रेज कराची ना व्हिडिओ ऑन कराची तुमकां पुरे निमगीता. आता हांव एक स्क्रीन शेअर करता. पॉइंट्स पुरे आसा आयचे क्लासाचे. आयचे चॅप्टर 5 द प्युरिटी ऑफ डिवोशनल सर्विस. अथंतु आम्ही कालचे पार्ट 1 ಅಂತ ಕಸನ್ पळेल म्हळारी भगवंताला भक्ती सेव करूक कसने आमका पर्टिक्युलर जावन खंयचे देशांतू जावका हे क्लासातन मात करेत हे समाजातन मात करेत असल परिस्थिती मात करेत म्हण सांगून कसने एक रिस्ट्रिक्शन ना. श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हळारी श्रीला प्रभुपादांगेले आचार्य तांगेले गुरु महाराज हांनी एक रिव्होल्युशनरी आचार्य हांनी कसं केलं म्हणारी प्रभुजीन म्हणलें म्हणके ಕೆಲವು ಜನ म्हणता आसले आम्ही पुरा नित्यानंद वंशाचे आम्ही मात्र पूज करेता म्हण सांगून तसल पुरे कास्ट गोस्वामी म्हण म्हणचे प्रभुपादान तांग पुरे तसल पुरे हांनी खंडन केल्ले. ऍक्च्युली एक पंत कसे झालं की श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर एक पंत 10,000 जनांक घेऊन 10,000 जनांक घेऊन मायापूर धामाक यात्रे वत असिलेंचके तदना ते पुरे जन तुम्ही कशी शूद्रांक पुरे वैष्णव करचे तांक पुरे ब्राह्मण कश करचे म्हणून सांगून मस्त खंडन करता आसले. आता म्हणके नाही पुढे खंडापटे हांव ब्राह्मण हांव अशी हांव तशी म्हणून चड आसले. तांणी कोपार कसं करता आसले की हांगेल यात्रे मायापूर धामांतू यात्रे वताना तांक पुरे फातर उडोवचे आसले. ते तितली जावन वय श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजीना यात्रे कंटिन्यू केले. आनी कसं केलं की थंय यात्रे तांणी वचचे असेल देवस्थान समेत बंद करचे असेल की त्या नमुने बाद दिता आसले. आतां कोणेय पूण इतली दूर यात्रे वताची वृंदावन हांगा थंय आमी आयलँड्स म्हूण सांगून बंद केल्यार कितली बेजार जायना. जाल्यार वय हे भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजीना तांगेली यात्रे बंद करणी. त्या नमुने ऍक्च्युली रिव्होल्युशनरी आचार्य तांणी हे पुरे कास्ट गोस्वामी पुरे खंडन केले. दशपुराना कोणेय भक्ती करेत म्हण सांगून दाखोवन दिलेलं आसा. मागीर हेंच आमगेले इस्कॉनांत वय अशीची कोणेय भक्ती करेत म्हण आमी पुरे बुक डिस्ट्रिब्युशना वताना ಕೆಲವು ಜನ ನಿಮ್ಗೂच आसा हांव नॉन व्हेज खाता हांव भगवद्गीता पळयत की
आम्ही म्हणचे आपोडेत मात नाही वाजवेत समेत केदनाही वाजवेत कोणेही येवेत म्हण सांगून तशीची भक्ती सेवे ओपन टू ऑल कोणेही एक हे पॉइंट अस 5th चॅप्टरांत पद्मपुराणादकून वसिष्ठ मुनी दिलीप महाराजाक सांगचिके ऍक्च्युली हे भक्ती सेवे कशी म्हणत प्रभूजीन म्हणाल म्हणते मागा मासांतू कोणेही नावच्या व्यक्ती कशी गंगेन नावच्या व्यक्ती तशीची भक्ती सेवेन ती कोणेही बुड्डेत म्हण सांगून अनेक इन्स्टन्सेस स्कंद पुराणाचे काशी खंडांत एकलो मयूरध्वजा म्हण सांगून एकलो असेल के नाही एक गाव असेल के थंय आता प्रभूजीन म्हणला हे ते आम्ही रिकॅप करचे थंय पुरे आशिल्ले लो कास्ट जन शूद्र जन पुरे तांकां पुरे भक्ती सेवे मेळ्ळे वैष्णव जाल्ल्यांची तांणी पुरे भक्ती वैष्णव पोशाख घालून तिलक घालून आयली कुळ्ळे वैकुंठशी दिसतसेल की त्या प्लेस तशी आमकां कसं कळतं म्हणारी भक्ती करचे खाली ब्राह्मण तांणी मात कोरका म्हणून परे कसं नाही रूल्स ना कोणेय कोरेत म्हण सांगून आणि एक पंत कोणे वैष्णव जाल्ल्यांशिवाय भक्ती मार्ग करूंक स्टार्ट जाल्ल्यांशिवाय तांणी ब्राह्मणां म्हण केची ताका रूप गोस्वामी एक एग्जाम्पल दिवचे कसं म्हणारी बेल मेटल ताका मर्क्युरी ऍड केल्यारी ते भंगर जातकी पप्पा सांगता आमची गेल्यांका एस्पेशली मस्त बायल मनशी आसाची केन्नाय भांगर भांगर म्हणटा आसताची सो बेल मेटल कंचाक मर्क्युरी ऍड केल्यार भांगर जातकी तशीची रूप गोस्वामीने एग्जाम्पल कसला दिलेला कितले लो मेटल असं म्हणारी कितले लो क्लास जन असल्यार बाई एक शुद्ध वैष्णवांगेले संग केलारी तांगेल गायडन्स सारी कसं जाताच की तांणी बाई एक प्यूर वैष्णवा प्यूर ब्राह्मण शुद्ध भक्त जावचे साध्य म्हण सांगून आत पक्कने भक्ती करताना चिके मिस्टेक जाल्ले तश म्हण जाल्यार कसं जातकी तदना कालचे आम्ही आमगेले टेम्पलांत लेक्चरांत आशिल्ले एक पंता प्रभुपाद बैसून लेक्चर दिवच्या बैसून आशिल्ले तदना एक शिष्यान निमगील की क्वेश्चन कसं म्हणारी प्रभुपाद इतली जन आम्ही पुराय तुमगेले दीक्ष घेतली असं पक्कने आम्ही 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपलांत एक बाय मिस्टेक ब्रेक केलं म्हण जाल्यार तुम्ही आमकां ऍक्सेप्ट करतावे दादा तांणी म्हणले की प्रभुपादान म्हणले वय कसला म्हणारी तुम्ही मेगेले शिष्य एक पंता तश जास्त केलं पण जाल्यार ऑड ना हांव जाल्यार बाय ऍक्सेप्ट करता सो तो निमगीत की वापस दोन्ही पंता जाल्ले म्हण जाल्यार करतो ऍक्सेप्ट ताका प्रभुपाद म्हणत की वय ऑड ना जाल्यार जायना तिल म्हणके ट्राय करका तेश परे रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स ब्रेक करूना ताकाची वापस निमगीत की शिष्य तिन्नी पंत पక్కనే तांणी रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स ब्रेक केल्यार ऍक्सेप्ट वय करता कडे वापस चारय पंता म्हण म्हणच्याक स्टार्ट केले कुडले प्रभुपाद म्हणत की वय रे वय रे वय रे वय कितले पंत ब्रेक केल्यार वय आम्ही गुरु हाय चेरडूशी पळयचे तुमक परे आम्ही ऍक्सेप्ट करताच वय जाल्यार कृष्ण ऍक्सेप्ट करना त्या केदनाय उडगास दवन घेवका म्हण सांगते तशी केदनाय रूल्स आशिल्ले ब्रेक करू ट्राय करूनच जा तदना आम्ही फॉल डाऊन जावच्याक साध्यत केदनाय चड असता आत पक्कने आत प्रभुजीन म्हणलेले वर्णाश्रम धर्म आम्ही फॉलो करनी जाल्यार वैष्णव जाल्यार ग्रेट वर्णाश्रम धर्म फॉलो केल्ले जाल्यार भक्ती करनी जाल्यार लाईफ वेस्ट वर्णाश्रम धर्मय फॉलो केल्ले भक्ती वय केल्ले जाल्यार लाईफ ग्रेट तशी आता आमगेले मिस्ट्री ऑफ द वैष्णव कल्ट आमगेले एक कसन एक वंडर म्हणारी सो प्रायश्चित्ता ಬಗ್ಗೆ सांगिल असं वैष्णवान कसं सेपरेट जाऊन वापस प्रायश्चित्त कोरका म्हणून म्हण सांगून आता तुमकां एक काम दिता कोणाके श्लोक वाजूचे जाल्यार इंग्लिशार आशिल्ले वाजू येता हँड रेज केल्यार म्हाका इजी जाता तुमकां पळोवच्याक
ना हांव श्लोक वाचिता तुम्ही ट्रान्सलेशन नाव सांगता तांणी वाजियाची श्रीमद भागवत इकरा स्कंद इकरा 11th canto 21 chapter second श्लोका कृष्णान उद्धवाक म्हणचे स्वे स्वेधिकारे मथुरा माताजीन हात उभारलेले आसा माताजी तुम्ही वाजियाचे श्लोक आणि ट्रान्सलेशन स्वस्वधिकारेय निष्ठ स गुणाः परिकीर्तितः विप्राय यस्य तु दोषा स्याद् उभयोरेष निश्चयात्. Translation: Steadiness in one's own position is declared to be actual pity, whereas deviation from one's position is considered impity. In this way, the two are definitely ascertained. स्टेडीनेस आता प्रभुजीन म्हणाल असं स्टेडीनेस म्हळ्यार रेग्युलर जावन आसचे रेग्युलर जावन आशिल्ले आमगेले एक रुल्स आनी अशी जप करचे अशी म्हण आमी एक कमीट करतरी आमी रेग्युलर जावन आसल्यारी पायटी एक्चुअल पायटी म्हणारी पुण्य ते करेक्ट फक्करी डिविएशन जाल्ले म्हण जाल्यारी तांगेले लायफ इम्पायटी म्हळ्यार पाप सो आमी केन्नाय पुण्य मार्गार अशी म्हणके आमी कसं एक कमीट केल्यारी रेग्युलर जावन करचे म्हणके आमी प्रयत्न करका आता श्रीमद इम्पॉर्टंट हे श्रीमद भागवतम कॅन्टो 1 chapter 5 text 17 नारद मुनीन व्यासदेवाक म्हणचे ऍक्च्युअली हे चॅप्टर इम्पॉर्टंट लायक असं नारद मुनीन व्यासदेवाक चिके बिश्टोच आसा हे आजी ट्रान्सलेशन वाजूचे कोणे हात उबार येता हांव श्लोक वाजिता त्यक्त्वा स्वधर्मां चरणाम्बुजं हरेर् भजन्न पक्वोत पटे ततो यदि यत्राक्ववाद् भद्रमबोधमुष्य किं को वार्त आप्तो भजतां स्वधर्मत. श्यामला कामत माताजी वाजी यांची ट्रान्सलेशन वन माताजी तुम्ही म्यूटर आसाची अनम्यूट म्हणावे ओत्तीला पडे हा One who has forsaken his material occupation to engage in the devotional service of the Lord may sometimes fall down while in an immature stage. Yet there is no danger of being unsuccessful. On the other hand, a non-devotee, though fully engaged in occupational duties, does not gain anything. लाईक जल माताजी थँक्यू व्हेरी मच. सो आता कसं की आता पक्कने कोणे भक्ती सेव घेतलाय केलो पण बाय मिस्टेक एक चूक केल्ले जाल्यार बाय वाडना ते पुरे अनसक्सेसफुल जाल्यार बाय वाडना डेंजर ना जाल्यार कसं की कोण भक्ती सेवेची करनी तांगे लाईफ वेस्ट. आता नेक्स्ट श्रीमद भागवतम कॅन्टो 5 chapter 5 text 6 ऋषभदेव देवान तांगेले पुत्तांग सांगचे. आता कोणी रेडी जायाची शिल्पा हेगडे माताजी तुम्ही ट्रान्सलेशन वाजूच्या रेडी जायाची. एवं मना कर्म वशम प्रयुक्ते अविद्यायात्मनि उपाधीयमाने प्रीतिर्न यावन्मयि वासुदेवे नमुच्यते देह योगेन तावत्. हा ट्रान्सलेशन माझी आज माताजी अनम्यूट कर. Okay. When the living entity is covered by the mode of ignorance, he does not understand the individual living being and the supreme living being, and his mind is subjected to fructitive activity. Therefore, until one has love to Lord Vasudeva, who is none other than myself, he is certainly not delivered from having to accept a material body again and again. आता आम्ही पुरे तमोगुणाशे मोड ऑफ इग्नोरन्स म्हणा तमोगुणा
तांकां देव कोण कसो नाही म्हणू ऍक्च्युली सम कळना कितलेंय सांगल्यार कळना केन्नाय फ्रुटीव एक्टिविटीचे माते आसचे आमी ऍक्च्युली देवाक कशी पळोवका मोगार पळोवका आतां एक काम जाल्यार जाल्यार मोग म्हळ्यार ऑटोमॅटिकली येता आतां तेंच आमकां देवाक मोग करी म्हळ्यार तितली सुलभ बरी देवाक खाण दी देवाक अशी नाणें अभिषेक करी म्हळ्यार त्या नमुने मोग इतले सुलभ फस्ट येना ते आमी फस्ट मोग करू सिक्का ते मोग कसं ना तदना कसं जात की आम्ही संसार बंधनादकून मुक्त जाताची म्हणून आता आम्ही जन्मांतरादकून देवाक विसरलेले निमित्त देवा मोग करचे कष्ट देव आस म्हणून सांगून फर्स्ट ऑफ ऑल ओपून घेवचे रेडी नाची देवा नासिल निमित्त आमगे जीवांत ऍक्च्युली परमात्मा आसिल निमित्त आमकां ऍक्च्युली जीव अशें तेंच आमी ओपून घेनाची जाल्यार आमी प्रॅक्टीस करता देवा मोग करच्याक आनी 2-3 श्लोक आसा आतां नेक्स्ट श्लोक ट्रान्सलेशन वाजूच्या रेडी जयाची हेमा पै माताजी अज्ञायैवं गुणान् दोषान् मयाधिष्ठानपि स्वकान् धर्मान् सन्त्याज्य यः सर्वान् मां भजेत स तु सत्तमा हेमापाई माताजी रेडी आसा बा My dear Uddhava, any person who takes shelter of me in complete surrender and follows my instructions, giving up all occupational duties, is to be considered the first class man. ओके थँक यू व्हेरी मच माताजी हे कृष्णान उद्धवाक म्हणचे कोणेय मेगेल शरण घेतला रे कोणेय म्हाका शेल्टर घेतला शरणागती जाल्या रे कशी शरणागती कंप्लीट सरेंडर डाऊट अशें ना 100% सरेंडर जाल्ली म्हण जाल्यार देवाल इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्ली म्हण जाल्यार म्हळ्यार भगवद्गीता पुरे फॉलो केल्ली म्हण जाल्यार तांणी बेस्ट फर्स्ट क्लास मॅन म्हण सांगून गिविंग अप ऑल ऑक्युपेशनल ड्युटीज म्हळ्यार काम करनाशी बेश्टे म्हण न्ही ताजे अटॅचमेंट पुरे सोडका म्हण सांगून आतां नेक्स्ट कोणे वाजूच्या रेडी आसाच वा हात उबर येता ट्रान्सलेशन वाजूच्याक नामेगेले बाप्पा सांगा योगेश प्रभू तुम्ही रेडी जयाची नेक्स्ट ट्रान्सलेशन वाजूच्याक हे श्रीमद भागवतम कॅन्टो 11 चॅप्टर 5 टेक्स्ट 41 करभाजन मुनीन महाराजा निमी महाराजाक म्हणचे देवर्षि भूताप्तप्त नृणां पितॄणां न किंकरो नायं ऋणी च राजन् सर्वात्मनाय शरणं शरण्यं गतो मुकुन्दं परिहृत्य कर्तम् Vajujva. वै वाज्येच Translation. O king, one who has given up all material duties and has taken full shelter of the lotus feet of Mukunda, who offers shelter to all, is not indebted to the demigods, great sages, ordinary living beings, relatives, friends, mankind, or even one's forefathers who have passed away, since all such classes of living entities are part and parcel of the Supreme Lord. One who has surrendered to the Lord's service has no need to serve such persons separately. थँक यू योगेश पप्पा Welcome. आता कसं की वन हू हॅज गिवन अप ऑल मेटेरियल ड्युटीज म्हळ्यार कोण कसं नाही अटॅचमेंट दवरना सगळे देवाल दयेना जाता अशें म्हणून देवा कोण कंप्लीट सरेंडर जाला की आतां तांणी सपरेट जावन ऋणाक ऋणानुबंधनाक कोणा लोटू परे देवते लोटू आनी ग्रेट सेजस लोटू म्हळ्यार ऋषीले देवी देवताले आनी कोणी जनाले आनम्माले रिलेटिव्स आले फ्रेंड्स आले मस्त जन आमकां हेल्प करता ताची खंयचे ऋणानुबंध समेत कोण देवाले कंप्लीट
शरण जाला की तांकां ते आसना म्हण सांगून आतां लास्ट नाನೇ कसं भगवद्गीता 18 अध्याय 66 ಶ್ಲೋಕ ಕೃಷ್ಣನ ಅರ್ಜುನ ಮಂಚಿಕೆ ಲಾಸ್ಟ್ ಎತ್ತೆ ಅಜ್ಜೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಲೇಷನ್ ಮಜ್ಜು ಚಕ ಭಾರತಿ ಪೈ ಮಾತಾಜಿ ರೆಡಿ ಅಸವ ಮಾತಾಜಿ ಶ್ಲೋಕ್ ವಜ್ಜು ವೆತ್ವಾ श्लोक नाही माताजी ट्रान्सलेशन सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच abandon all varieties of religion and just surrender unto me. I shall deliver you from all sinful reactions. Do not fear. Agastya Samhita. ನಾನು ತಿತ್ಲೇಚಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮಾತಾಜಿ Thank you, Mataji. सर्व धर्म कंच पूरे धर्म सोडी मेगेल है धर्म त्या धर्म खाली हिंदू धर्म तश म्हणणे मेगेले पुरे नमने धर्म कसं पुरे बंधन असं पुरे नमने सोणो म्हळ्यार सोण संन्यास जेवचे म्हणणे मामेकम शरणम व्रज म्हाका एकल्याक तुव सरेंडर जल्वे शरण जल्वे तदन कसं जात की अर्जुनाक म्हणचे हांव तदन तुगेल पुरे सिनफुल रियाक्शन्स पुरे नाश कोण सोडता हे विशयान तुका डाऊट नाका भिव नाका युद्ध करी म्हण सांगता हे जाल्ली कुळ्ळे हे इतली पुरे सांगून जाल कुळ्ळे अर्जुन काय युद्ध करनाशी थंयच बेसलो हांव वता हिमालयाक संन्यास घेता म्हणून ना ताण कसं केलें युद्ध करताना कृष्णा कॉन्शियस जावन युद्ध केलें देवाले आलोचन करून ताका सरेंडर जावन युद्ध केलें सो ताका खंयचेय पाप लागनी आता अनेक पॉइंट आहेत आमगेले 5th चॅप्टर द प्युरिटी ऑफ डिवोशनल सर्विस अंतू अगस्त्य संहिता कोण एक पॉइंट असं कसं म्हळ्यार हे वाजूचे येता माताजी कोणे रेडी असला सांगेत माया नायक माताजी रेडी नाच असव कोणे वदित हचवा रेवती प्रियाई माताजी ओके हांव वजिता अगस्त्य संहितान कसं म्हणला की as the regulative principles of scriptures are not required by a liberated person आता एक मुक्त आत्माक व्हडले एक भक्तांक पुरंदर दासांक हांक पुरे आपोन तू माम्स खावचेना हे खावचेना ते खावचेना तांकां वापास एक सेपरेट लेक्चर दिवचे गती ना तशीची ritualistic principles indicated in the Vedic supplements are also not required for a person duly engaged in the service of Lord Ramachandra. देवाल सेवेन तू कोण पुरे आसा की तांकां पुरे सेपरेट जावन तू हे रूल्स फॉलो करका हे वेदांत तू अशी सांगला तशी सांगला अशी करका दुड्ड अशी मेळटा तशी करका पुरे सांसान पुरे यज्ञ होम हे ते पुरे करका म्हणना म्हण सांगला म्हळ्यार ही भक्ती करची म्हळ्यार त्या नमुने टॉप मोस्ट ताजेद्राक खंयचे कसनय करका म्हणून हांव आता लास्टाचे एक श्लोक आसा आता हे ट्रान्सलेशन वाजूचे येताची रश्मी भट माताजी स्वपादमूलं भजत प्रियस्य त्यक्तान्यभावस्य हरिपरेश विकर्म यच्चोपतितं कथाञ्चित् धुनोति सर्वं हृदि सन्निविष्ट रश्मी भट माताजी अनम्यूट करू जातवा Okay. ओके वाजी माताजी One who has thus given up all other engagements and has taken full shelter at the lotus feet of Hari, the Supreme Personality of Godhead, is very dear to the Lord. Indeed, if such a surrendered soul accidentally commits some sinful activity, the Supreme Personality of Godhead, who is seated within everyone's heart,
immediately takes away the reaction to such a sin. लायक जल माताजी थँक यू सकडे वाजिलेल्यान पुरे मस्त थँक्स तुम पुरे चिके माते गेल्ले म्हणलेकता वापस आम्ही केलं रिकॅप आता वापस हे श्लोकांत कसं म्हणाल म्हणा त्यांची कोण पुरे देवाक शरण जाला कोण पुरे फुल टाइम कृष्णा कॉन्शियस जावनो कृष्ण प्रज्ञ रसूनो देवा सेव करता असतात की तांनी पक्कनी बाई मिस्टेक एक कसं नाही चूक केल्यार बाई देव आमगेला हार्टा भितर असेल परमात्मो केन्नाय हे चूकी क्षम करता म्हण सांगून प्रभुजीने एक एक्झाम्पल दिला अंबरीश महाराजाने आता इतली सांगून आमगेला क्लास आईची क्लास मुक्ताय करूया कोणाक एक कसं नाही डाऊट असला री प्रभुजी क्लॅरिफाय करतांची डाऊट असवा हा मग 10 मिनिट चढ घेतलं ऍक्च्युअली सॉरी हरे कृष्ण माताजी 2 मिनिट मग अनाउन्समेंट असे का सांगाच प्रभू हे आता सर्वांक एक खुशीची खबर कसल की मारी आता आमगेले एक दुसरे एक सिरीज चाल जाता असा भजन संध्या थर्सडे भजन संध्या गुरुवारचे भजन संध्या आम्ही चाल करता असाची आता येऊचे 9 तारीख तुलाना स्टार्ट जातले आणि आम्ही पळयताची हे फिलॉसॉफी आम्ही कितले हे केले कीची नवीन लोकांक नवीन भक्तीन देताची तांका खाली आम्ही फिलॉसॉफी देत उरले तिथले हे जाण आता जिथे प्रभुपादाने बी तांगेले खंयचे प्रोग्राम आणतो हे सँडविच प्रोग्राम म्हणून केला पहिले कीर्तन भजन नंतर फिलॉसॉफी नंतर आणि कीर्तन आणि भजन आम्ही प्रत्येक सेंटरांत पळयताची खंयचे सेंटरांत खंयचे प्रोग्राम करताना आम्ही पहिले कीर्तन भजन उरता तदनंतर थोडे फिलॉसॉफी उरता तदनंतर कीर्तन भजन उरता तशीच आम्यांगा मस्त आमगेले फिलॉसॉफी बद्दल आमगेले प्रोग्राम चलता असा ताजे वर्षीचे एक भजन संध्या म्हणून वैष्णव संघा वयर आम्ही एक प्रोग्राम दवरया आता प्रति गुरुवार मारी थर्सडे मारी once in 15 days आम्ही दवरचे महिन्यात 2 उरता आणि एकादशीचे दिवस सोडून दुसरे वार आम्ही हे करच म्हणून केले कसला की मारी ओव्हरलॅप जावत नका आणि तंतु कोणी भाग घेवीत आणि तंतु आम्ही अर्ध तासाचे 30 मिनिट्साचे सेशन ते तंतु आम्ही 5 लोकांक भजन सांगच्याक अलाउड करताची त्यांनी नवीन कोणी असले त्यांनी ते भजन आमका ऑडिओ रेकॉर्ड करून पाठविता ऑडिओ करून तर आम्ही पळयता कसले तंतु कसले मिस्टेक बी असल्यार आम्ही हे करता सांगताची आणि खंयचे भजन म्हणताना ताजे आम्ही पहिले अर्थ सांगून ते भजन आम्ही स्टार्ट करीत कसला की मारी भजन सर्व मोस्टली बंगाली तो असायची ताजे खातीर आमकां ताजे अर्थ पहिले कळले रे आम्ही कॉन्सन्ट्रेशन दिवन ऐकू येता ताजे प्रॉपर ते मिनिंग आमकां कळता कसले भजनाचे आणि ते आम्ही आता स्टार्ट करता हे मुरलीधर चरण प्रभू गीता नायक माताजी राजेश्वरी राव माताजी वाणी नायक माताजी सुषमा माताजी आणि गायत्री माताजी सुमार लोकांतू इन्वॉल्व असायची हे आता स्टार्ट करका म्हणून विचार केल्लो आसा आणि फर्स्ट आमगेले हे भजन संध्या प्रोग्राम आमगेले 9 तारखेला आसा आणि सेकंड 23rd बराबर न्ही मुरलीधर चरण प्रभू 23rd न्हय 30th मेसेज आयिल्लो पळयला फर्स्ट 9th सेकंड 30th आसा प्रोग्राम आणि सर्वांना तू भाग घेऊ का आणि कोणाक भजन सांगचे असल्यारी हे कंटिन्यू प्रोग्राम